राम राम सा। आज मैं आपने बैसाख री कथा सुणाऊं। तो आ राधा रुक्मा री कथा है, आप ध्यान लगाई ने सुणजो। तो राधा रुक्मा और सहेलियां साथे रेवती, जावती, अने साथे ही खेलती। तो काई करियो के रुक्मा काई करियो के बैसाख नावता। तो बैसाख नावता तो सहेलियों कियो के बैसाख नावणो काई रही? के बैसाख नावणो हेंग बात रही, ने बैसाख नावणो जरूरी है, ने थे ही बैसाख नावो के। सहेली तो नट गई के भाई, म्हे तो रुक्मा जी, म्हे तो ये बैसाख नहीं नावां। के वाह भाई, थे नहीं नावो तो मैं तो म्हारे बैसाख नाऊं। तो रुक्मा जी सुबह बेगा हुआ उठता, अने स्नान अंपाड़ा कर, अने वे बड़ पीपल हींचता, अने बड़ पीपल हेठ गोडा में माटी खोद, अने माटी नेकता, अने असूता पाणी हूँ बड़ पीपल हींचता, अने काचो दूध बीजो, हेंग काचो सूत बीजो लाई, अने वे पीपल हींचता, सामग्री लेन जाता, अने वे पीपल हींचता। अब यूं करता करता काई करियो के वाने बर बीत गया। वो बैसाख काई करियो के हींचे ने वण बैसाख खासा दिन रिया ने वे पूरो रियो। पूरो रियो जण काई करियो के भाई पूरो रियो तो हमें म्हारो खासा दिन रेगा जका अबे इनो पूरो रियो म्हारो करनो पड़े के बैसाख। बैसाख रो दान पुण्य रो कियो। जण कियो के बैसाख रो दान पुण्य तो है जको अबार रेवे कोनी। बैसाख रो दान पुण्य हावरे जाय जण रही। अने एक टाइम वे भोजन ग्रहण करता। अने वो महीनो ही बैसाख नायो। वा यूं पूरो रियो तो भगवान विना रो काई करियो? कृष्ण भगवान जैड़ा वाने बर मिलिया। कृष्ण भगवान जैड़ा बर मिलिया तो भगवान कृष्ण भगवान रे हाथे वाणो ब्याव करायो रुक्मा रो, राधिका रो। कृष्ण भगवान रे हाथे ब्याव करायो। तो कृष्ण भगवान रे हाथे गया तो जठे भगवान वे जावता, मुरली वाला श्याम जिकर हाथे हाथे जावता, अने वे हाथे रेवता, अने वे सखी सहेलियों के राधिका जी, रुक्मा पाछा आई, जण आपो पूछो के। ए आठ सहेलियों आई घरे बगीचा रे मायने बाग में, बाग में आया दो धणी लुगाई, कृष्ण भगवान अने रुक्मा बाग में आया, तो वे सखी सहेली आई, सखी सहेली आई, अने कियो के मने ने आप है जको यो बैसाख नायो जिनो उद्यापन मने यो विधि बताओ। जण कियो के विधि है के बेगा उठो, हिनान पड़ा करो, अने गंगा जल नीरू, आप हिनान करो, अने आप जाय, अने बड़ पीपल हींचो, अने बड़ पीपल हींचणो बहुत ही जरूरी है, अने बैसाख नावणो बहुत ही जरूरी है। जको भगवान आपने, मने कृष्ण भगवान बर मिलिया, तो आपने थाने ही अच्छा मिली बर। चार तो, आठ गी हाथे, चार तो हुंकारो भर दियो, चार नट गई। कियो मैं तो नहीं करूँ, मारो तो बेगो उठीजे, अने कोई रेवे न कोई बात। दा यूं कर परो, अने वे चारू बेगी उठे, चारू सहेलियों बेगी उठे, बेगी उठ ने हिनान पड़ करे, गंगा जल रो नीर नेके, अने शुद्ध हिनान करे, अछूतो उठूं पाणी लेवे, अने बड़ पीपल हींचे, माटी खोदे, पेड़ा में माटी नेके, अने वा यूं करने वाने वे करे। यूं करने काई करियो के वाणो महीनो पूरो रियो, तो विना रो भगवान सुनवाई करी जको विना ने अच्छो घराणा मिलिया। चारां ने अच्छा घराणा मिलिया, तो उन्हें अच्छा घराणा रे मायने आवा भेजिया, अने वाने परणाई पोताई गी वे हावरे सहेलियां। हावरे गी, तो जके गी, तो जके वे अच्छा घराणा री जको वे काई कर्यो के वे तो जूं अटे विधि देखण गी, जूं बेगी उठे, इनान करे, हंपाड़ा करे, अने वो ताई बैसाख ने एक टाइम रोटी खावे, एक टाइम भोजन करे ने वे एक आसनो करे, अने वे बड़ पीपल नीचे। क्योंकि अपन बींदणियो चोखा घराणा री आई के, वे गांव रा लोग के का पर तो बढ़िया आई। हमें वे काई कर्यो के अड़ोसी पाड़ोसी रे मन नी भावे, वे मन नी भावे। क्यों के वण है वातावरण बढ़िया बण गो। क्यों अच्छा सील संस्कार लेन जावे तो वा ठेठ ठेठ रेवे ज्यों रेवे तो इना अच्छा वो वातावरण है बढ़िया बण गो। बा यूं कर परन वण पाड़ोसी पाड़ोसी रे मन नी भावे। के मासा थे कोई आड़ बाड़ी, फाड़ बाड़ी, इतो तो थारो अन्न धन लाभ लक्ष्मी कोई बात री कमी नी थारे घर रे मांयने, कोई भी इने कठूं लायो? क्यों के मोर तो बींदणी आई जको के भला घर री आई के। अने इतनी आने सील संस्कार अच्छा है, सुबह बेगी उठे, स्नान करे, हंपाड़ा करे, गंगा जल नीर नाखे, अने बड़ला पीपल नीचे, अने तो बढ़िया बैसाख नावे। जको मार तो भगवान मार तो अच्छी है, बढ़िया मिली। हमें कियो के भाई, बैसाख नीचणा कोई रे, अने पूछो के कोई रे। जण भाई एक दिन समाजोग आयो जको वे चारू कने बैठी, विन गांव में दी चारा नी, चारू कने बैठी, जण कियो के ओ करियो काई रे? के भगवान राधा रुक्मा वे बैसाख नाया, तो वाने अच्छो वर मिलियो। तो मो बैसाख नाया, तो मने अच्छा वर मिलिया, अच्छा घराणा मिलिया, हैंग बातड़ी ठाट मिली। अने वो तो देवण वालो तो ईश्वर है, उणूं आगे तो अपनो काई रेवे, पण अपनो रेवे जी, जब तक अपनो सही अच्छी तरह सील संस्कार अच्छा लेवणा, तो अपनो बेड़ा पार हो रहे। वो करनो बहुत ही जरूरी है, बहुत ज्ञानदार। अब यूं कर परी, अने कियो के आपो ही करो के, आपो ही करो। वे गांव रा लोग वे ही करने ढूका, वे ही करने ढूका। तो ज्यों आपो पुण्य करो, धर्म करो, तो कठी न कठी तो अपना आडे आए जाए, हैं? कोई भी पुण्य करो, तो अपर भगवान रे दियो, अपर हैंग बात रे ठाट रही। अगर आपो केवो, हाँ, कदी की रेज कोनी, तो अपर काम कदी सफल नी रेवे। क्यों? तो पहले मन में मैंने सोच एड़ी नी राखणी, सोच अच्छी राखणी। देखो, भगवान अपर बेड़ा पार, भगवान ईश्वर करे, अपन के नी रेवे, अने अपनो के नी रेवे। अब यूं करता करता वे काई करे, वे करिया, वे करिया। तो उन गांव रे लोग रे मांयने वे हैंग है जको, वे हैंग बड़ला पीपल वे हैंग नीचे, अने आई बैसाख नावे, अने एक टाइम भोजन करे। तो उन गांव रा लोगों री, इनारे वातावरण बढ़िया बन गई। यूं कर, अने भगवान रे वण बैसाख ज्यूं धके हूं धके, धके हूं धके, धके हूं धके आ ओकना बढ़ी, तो अपने बैसाख नावणो बहुत ही जरूरी है। आ अपने राधा रुक्मा री कथा है, और बैसाख री कथा हुणो जणे राधा रुक्मा री कथा हुणनी बहुत ही जरूरी है। मारो वीडियो अच्छो लागे तो लाइक करनो, और आ कथा हुणो तो पूरी हुणनो जरूरी है।